तोर सकत हे। पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, अग्रसेन महाराज, एकर मन के मूर्ति काबर नहीं टूटत हे? एकर मन के मूर्ति में काबर नहीं मूतत हे? एकर मन के मूर्ति में अपमान काबर नहीं करत हे? कोन हे अग्रसेन? कोन हे? चोरहा हे, लबरा हे, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का हे? वो मछरी वाला भगवान, हमर दाई के गर्दन ला कतर के अपमान करे। अभी परन दिन छत्तीसगढ़ में एक दुखद घटना हो गे। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला कोनो व्यक्ति टोर दिस, फेर सरकार ह तुरंत कार्रवाई करते हुए न केवल वहां मूर्ति लगाइस, अभी छत्तीसगढ़ के मूर्ति ला क्षतिग्रस्त करने वाला लोग गिरफ्तार घलो करिस। मनोज उर्फ शिव शंकर कोनो नाम हे, अउ लोगन बताथे कि वो विक्षिप्त व्यक्ति हरे। लेकिन ऐसे मौका पे क्रांति सेना ह आके एक ठन अनर्गल बयान दे दिस। वो ह किहिस कि आखिर महाराज के अग्रसेन के मूर्ति काबर नहीं टूटे, दीनदयाल जी के मूर्ति काबर नहीं टूटे, अउ महापुरुष मन के मूर्ति काबर नहीं टूटे। तो मोला लगथे कि क्रांति सेना ला थोड़ा गुने के आवश्यकता हे। छत्तीसगढ़ में, रायपुर में ऐसे दुर्भाग्यपूर्ण घटना पहली हो चुके हे। याद करो, तात्यापारा में महाराज छत्रपति शिवाजी महाराज के तलवार ह टोर दे गे रिहिस हे, अउ वैसे ही हमार माई अवंतीबाई लोधी के तलवार ह चोरी होए रिहिस हे। त ऐसे घटना के आड़ में अनावश्यक बयान दे के आवश्यकता नहीं हे। आप पूछो कोन हे महाराज अग्रसेन, देश के आजादी में, छत्तीसगढ़ के निर्माण में ओकर का योगदान हे, आप ला पता होना चाहिए। महाराज अग्रसेन ह द्वापर युग के अंत अउ कलयुग के प्रारंभ में जन्म ले रिहिस हे, अउ ये ह भगवान श्री राम के पुत्र कुश के 34वीं पीढ़ी हरे। अउ उही महाराज अग्रसेन जी के वंशज हमन दाऊ अग्रवाल समाज के छत्तीसगढ़ के विकास में बड़ योगदान हे। याद करा, छत्तीसगढ़ में कृषि महाविद्यालय रहिस हे, ओला छत्तीसगढ़ के किसान मन के उन्नति बर हमार दाऊ कल्याण सिंह ह 1900 एकड़ भूमि दिस, अउ वो कृषि विश्वविद्यालय बनाए में सबले बड़े योगदान दिस हे। छत्तीसगढ़ में स्वास्थ्य सुविधा लाए बर डीकेएस अस्पताल के योगदान ला कोनो नहीं भुला सके। हमार तुम्हार पीढ़ी के कई लइका वहां पे पैदा होए, ओला दाऊ कल्याण सिंह बनवाइस, अउ वो महाराज अग्रसेन जी के वंशज हरे। आज जो एम्स हरे, कोनो जमाना में टीबी सोनिटोरियम रहिस हे, अउ टीबी सोनिटोरियम में पहली में टीबी में आदमी मर जाए, वहां टीबी अस्पताल बनाइस अउ टीबी अस्पताल ला चलाए बर 250 एकड़ जमीन दिस, अउ आज वो जमीन पे एम्स हे, जेमा छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन के इलाज होथे, ओला दाऊ बिसेसर नाथ दिस, अउ दाऊ बिसेसर नाथ भी अग्रसेन महाराज के वंशज हरे। छत्तीसगढ़ के सम्मान के सबले बड़े केंद्र दूधाधारी महाराज, दूधाधारी मंदिर ला हमार दीनानाथ बाबा बनाए हे, दाऊ दीनानाथ अग्रवाल बनाए हे, वो अग्रसेन महाराज के वंशज हरे। तो ओखर बारे में बात करना कि महाराज अग्रसेन कोन हरे? अरे भाई, भगवान राम अग्रसेन महाराज के पीढ़ी के, हमार मन के सबले बड़े देवता भगवान राम के ननिहाल हरे। हम अपन ननिहाल में हवन, हमार बारे में सवाल उठाए के मोला लगथे कोनो अधिकार नहीं हे। हमन दायित्व के निर्वहन करत हन। अउ मोला एक बात बताओ गा, आप मन किथव कि कोन झूलेलाल हरे? अरे ओला झूलेलाल भगवान ला मानने वाला मन वरुण देव का अवतार मानथे। त एक बात बताओ, छत्तीसगढ़ के संस्कृति में कोन आदमी हे, कोन सोनकर समाज, कोन जादव समाज, कोन कुर्मी समाज, कोन तेली समाज, कोन अन्य समाज भगवान ला गारी देथे? कोनो भगवान गारी नहीं दे। अउ बात करथव, आड़ लेथव खूबचंद बाबा के। खूबचंद बाबा तो छत्तीसगढ़ के स्वप्न दृष्टा खूबचंद बाबा हा छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन ला, जम्मो समाज के सम्मान करिस हे। अउ घासीदास बाबा के नाम लेथस त घासी बाबा के उपदेश याद नहीं हे तोला? मनखे मनखे एक समान के बात करथे, त ते मनखे मनखे ला भेद करने वाला होवत कोन हस? अब एक बात कहिथस, दीनदयाल जी जे भाजपा ला पैदा करिस, जे भाजपा के विचारधारा ओखर में चलत हुए छत्तीसगढ़ राज्य के निर्माण करिस, वो सबो जानथे। अउ आप हा छत्तीसगढ़ियावाद के बात करथव, अउ छत्तीसगढ़ के माटी पुत्र विष्णुदेव साय जी ला गरियाए में कमी नहीं करा। मोला एक बात बताओ, आखिर आप मन करना का चाहत हो? ये प्रकार के बयान उचित नहीं हे, योगदान हे। मैं दाऊ अनुराग अग्रवाल, छत्तीसगढ़ी अग्रवाल समाज के अध्यक्ष हूँ। मोर कुल देवता हरे तो बालाजी रमना जी दूधाधारी मंदिर में बैठे, मोर कुल देवी महामाया मंदिर में बैठे हे। मोला लगथे कि छत्तीसगढ़ ला बांटे के ये प्रयास उचित नहीं हे। आप मन किथो लोकतंत्र ला धराओ, मतलब संविधान के अपमान करो आप मन, देवी देवता का अपमान करो आप मन, खूबचंद बाबा अउ कांसीराम बाबा के नाम लेके ओखर मन के अपमान करो आप मन, छत्तीसगढ़ महतारी के कोरा के अपमान करो आप मन, माँ कौशल्या के लइका मन के अपमान करो आप मन। तो ये बयान निंदनीय हे, ये बयान आप मन ला नहीं देना चाहिए, ऐसे बयान से बचना हे अउ आप मन ला माफी मांगना चाहिए।